छत्तीसगढ़ म मचे सियासी घमासान के बीच सीएम भूपेश बघेल के निमंत्रण म चंदखुरी स्थित कौशिल्या माता मंदिर पहुंचिस आरएसएस प्रमुख मोहन भागवत। मंदिर म पूजा अर्चना कर भगवान श्री राम के लिहिस आशीर्वाद। बालोद म शिक्षा विभाग म शराब सेवन कर ड्यूटी म अवइया प्राचार्य अउ शिक्षक ऊपर गिरिस गाज। शासकीय उच्चतर माध्यमिक शाला के प्राचार्य महात्मा राम उइके अउ शासकीय प्राथमिक शाला टेकाराम के सहायक शिक्षक घनश्याम सिन्हा ल डीईओ ह करिस निलंबित। अउ शासकीय प्राथमिक शाला टेकापार के सहायक शिक्षक घनश्याम सिन्हा ल डीईओ ह करिस निलंबित। बिलासपुर मस्तूरी थाना क्षेत्र लिमतरा पंचायत के ग्राम खपरी म खेत गए किसान के पड़ोसी के बिछाए तार के चपेट म आके होइस मौत। घटना के बाद गुस्साए परिजन जम के मचाइन हंगामा। बिजली के अवैध कनेक्शन लेके लगाए गए बोरवेल के चलत होइस हादसा। बीजापुर गंगालूर तहसील के कमकानार गांव म नगर सेना अउ एसडीआरएफ के टीम ह मानवता के मिसाल करिस पेश। बाढ़ म फंसे गर्भवती ह नदी किनारे लइका ल दिहिस जनम। बाढ़ ल लांघ जच्चा बच्चा के करे गइस सुरक्षित रेस्क्यू। जशपुर नारायणपुर थाना के दमगड़ा म चलत बाइक म आकाशीय बिजली गिरे ले ग्रामीण के होइस मौत। पुलिस के अनुसार बाइक से कहूं जावत रहिस ग्रामीण, ये दौरान गाज गिरे ले ग्रामीण के गइस जान। बिलासपुर कोनी थाना क्षेत्र म मानसिक रूप से कमजोर 13 वर्षीय किशोरी संग दुष्कर्म के कोशिश करइया आरोपी गिरफ्तार। झाड़ी म दुष्कर्म के पहिली एक महिला के शोर मचाए म आरोपी होइस फरार। डायल 112 द्वारा कड़ा मशक्कत से पकड़े गइस आरोपी। बीजापुर के ग्राम पंचायत पेदा कोडेपाल म मनरेगा योजना म भ्रष्टाचार के आरोप लगा के सरपंच, पंच अउ सर्व आदिवासी समाज ह सचिव अउ तकनीकी सहायक ऊपर कार्रवाई के मांग ल लेके खोलिन मोर्चा। जांजगीर चांपा अउ सक्ती जिला के कई गांव के 20 परिवार ल जम्मू कश्मीर के बडगाम म बंधक बना के प्रताड़ित करे के स्वजन ह कलेक्टर अउ श्रम पदाधिकारी ले करिस शिकायत अउ बंधक बनाए गए लोगन ल मुक्त कराए जाए के लगाइन गुहार। बिलासपुर बिल्हा थाना क्षेत्र म 15 बछर के लड़की ल बंधक बना के 2 दिन तक करे गइस दुष्कर्म। आरोपी ह नाबालिग ल रस्ता ले खींचत ले गइस अपन घर, जान से मारे के दिहिस धमकी। मामला म दू आरोपी गिरफ्तार।